अरे सुणै है के? सवेरे भी कोनी पी के गया था, एक कप चा बणा के ल्याइए। एकली चा तो सेध करेगी, गेला पकोड़े भी लियाऊं के? ना, इब तो चाय पीण का जी करे है, पकोड़े खाण का मन करेगा ना, जब मैं बता दूंगा। तू तो बता ए देगा, तेरा के झाड़ां में हाथ जा है। ऑर्डर तो इस ढाळ देण लाग रहा है, जणु तो महीने आले दिन मेरे हाथ में 40,000 रुपये ल्या के धरे है। तेरा पकोड़े खाण का जी करेगा जब तू तो बता देगा, पर मेरा मन महीने आले दिन तनखा आले रुपयां ने थूक ला के फैलाण का करे जा, उसका के? उसका भी जाब्ता करूंगा, जै तू गात ना डाटेगी तो। 24 घंटे नौकरी, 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 नौकरी लाई रखेगी। लोग लुगाइयां की और भी बात होया करें, एक आधी बार वो भी कर लिया करे। बेरा नी नौकरी बिना इसका कौन सा काम अटक रहा है? नू बता दे, काम बण कौन सा रहा है? के तो रिश्ता है जो सांझ तड़के मैं नौकरी लागण के रुक्के पाटे थे। नू सोचूं थी ब्याह होगा जब सारे शौक पूरे करूंगी, पर 4 साल हो गए, ना तो आज लग तू नौकरी लाग गया, ना मेरे शौक पूरे होए। इस घर का काम करती करती मैं पूरी होंदी दिखूं सूं। के कही? पूरी होंदी दिखे है? पूरी तो होगी तू घी चूरमा खा खा के ने। आई थी जब टीबी आले मरीज भी नू कहा करदे, भले टीबी म्हारे कोनी, तेरी बहू के हो री दिखे है, वो भी तेरे ते ठाडे लाग्या करदे। अर 6 महीने लग तो किते मैं बाहर जाया करदा ना, तो भी तेरे पायां के बेल बांध के जाया करदा। मखा कदे तेज हवा में उड़ के ना पड़ोसियां ने बहू आले बणा दे। वे तेरे की ढाळ झूठ बोल के नी, नौकरी लाग के बहू आले होवेंगे। अर मेरी चारूं सहेली नौकरी आले के ब्याह रखी हैं अर रोज नई नई टूम पहर के मेरे धोरे फोटो भेजेंगी मन्ने जलाण खातर। तन्ने माचिस गेल्यां जलाण में झोटे लागे हैं। उन फोटुआं ने देख के किते ना तेरे तपत लाग री। धूणी गात घाल दी आण लाग री है। टायर पाड़ेगी इस डर तै अपणे अड्डे पे बस और डटणी बंद होंदी दिखे मन्ने तो। हम ही तन्ने ब्याह के ल्याए ने, इसे उघाड़ी ने ब्याह के कोनी ल्याए थे। पूरे 8 तोले सोना चढ़ा के ने ब्याह के ल्याए थे। उन्हें पहर के ने भेज दे तेरी सहेलियां धोरे फोटू। इतना सोना देख्या पाछे जो उनने तेरे धोरे फोटू भेज राखे हैं, जो उनने नी काट दे तो। ईब उन पुराणे जमाने के डिजाइनां ने कोए कोनी पहरता। इतनी टूम तो देश चढ़ावे है, कड़े चौड़ा हो रहा तू। मैं तो किते ना दो फीत्यां गेल्यां नापण का हो रहा, चढ़ांदा होगा इतनी टूम देश। पर जब हम ही ने टूम चढ़ाई थी ना, बरातियां के भी जुकर वोट आले दिन तै पहले किमे ले दे के ने इलेक्शन लड़निया नहीं बैठा करे, नू भाया बैठ गया था। रोटी भी पाछे खाई थी, पहले अपणा अपणा घरां फोन मिला के ने नू बूझी थी, बोल्या, "देखियो रे, कदे अपणा आली टूमां ने तो काढ के नहीं ले जा रहे हैं।" बरातियां का तो डर होणा ए था, थारा ब्योंत तो बटेऊ ने दो टाइम की सुथरी ढाळ चा प्याण का भी कोनी। ब्योंत की ना कह दिए देख, ब्योंत तो म्हारा तेरे बरगी नंगड़ घरां की ओटण का था। आई थी ना, जब गाड़ी में तै उतरया पाछे तेरे पे चाल्या भी कोन जा था। मामा की ढाळ नू गोदी ठा के ने मैं भीतर ले आया था। अर रंग इसा था जणू उल्टा तवा पे लुगड़ी गेर राखी है। अर इब देख, ला ला के ने करीम अर खा खा के ने माल इसी हो रही है, जणू नंगड़ां के नहीं, कैटरीना के खानदान की सै। हाँ, कह मेरे खानदान के बारे में, कह उल्ट सुल्ट। कमीणा ने नरे गाल खाण के काम कर राखे हैं। किसे नौकरी आले के ना ब्याही, ब्याह दी इसे खेतड़ के, जिन्हें नहाण का बेरा ना खाण का बेरा। 24 घंटे भैंस आले ठाण की ढाळ सड़े जा है। तेरे बाप के ने 4 किल्ले रोड पे देख दिए, मुंह में पाणी आ गया था। तिसा मरा था रिश्ता करण का। आधी मिनट भी कोन लाई मेरे, टीका काट दौड़ी। अर 2 घंटा पाछे तो नू बेरा दे दिया था कि ब्याह कद करणा है। के दिना मान रही तू नौकरी का? आँख खुलदी ए करण लागेगी, नौकरी का के रहा, नौकरी का के रहा। पाणी पीऊं तो नौकरी कद लागेगा, रोटी खाऊं तो नौकरी कद लागेगा। हरामजादी ने जीणा हराम कर राख्या है। बेरा नी बिना नौकरी के इसका घेटी ते नीचे टूक कोन जांदा के। अरे, इसा भूंडा मुंह क्यों कर रहा है? और के करूं माँ, चाह मांगी थी, वो नौकरी आला किस्सा फेर ठा दिया। फेर मन्ने नू सोची, मखा आगे बात बधे उस तै आच्छी बिना ए चाह पी बाहर चाल। या बहू तो बेटा घर में थोड़ी बहुत शांति दिखा ना, जब भी उसकी लामणी कर दे है। आजा, मैं बनाऊंगी चाह। ना माँ, इब तो मैं रोटी ए खाऊंगा, और रोटी खाऊं ना जब ध्यान राख लिए बस तू थोड़ा। हाँ, कदे या इस नौकरी आला इकतारा ने फेर छेड़ दे। या रांड न्यू खाण पीण का टेम कलह करेगी तो छोरा तो तोला ए समझ लेगा, या तो सुथरी ढाळ समझाणी पड़ेगी। हाय, आए गए घरां की। तू छोरे की बहू है, दुश्मन आले काम क्यों करे उसकी गेल्या? उसने ढंग तै जीण देगी, कोन जीण दे? मैं तो किते ना तेरे छोरे ने हत्थे में चढ़ाती, खाता पीता भी मरेगा तो मरेगा। रोला ए तो ये खाण आला है, जद भी छोरा रोटी खाण बैठे, यो नौकरी आला रागड़ छेड़ दे है, जणु छोरा कदे एक आधी रोटी फालतू खा के तेरी देही ने तोड़ दे। मेरी देही कोई लाकड़ियां में लाग्या है, जब माड़ा सा भी हाथ ला दिया ना, तो इसी गांठ बंधवा दूंगी, जानकार के भी पसीने आवेंगे खोलती आणा। इबे तन्ने मेरा असली रूप देख्या ए कड़े है। मन्ने तेरा देखणा भी कोनी, तेरा इस नकली ते भी भूंडा पावैगा। अर इसी कूणी बिठाऊंगी, धरती में मछली ज्यों तड़फेगी। न्यू तो कोनी, आगे रोटियां की टेम कळह कोनी करूंगी, उल्टी बतलावै ढीमसा सिर आली। इब तो आड्डी ए बतलाऊं हूँ, जै तेरा छोरा नौकरी नहीं लाग्या ना, तो कोर्ट में कै लाख में फैसला करूंगी, नू नहीं बतलाऊंगी। जो सोच के मांग भरवाई थी ना, वो एक भी शौक पूरे कोनी होते मेरे। ए के शौक पूरे कोनी होए तेरे? छोरा शहर में जावै है ना, पाणी पतासे, समोसे, उनके लिफाफे ठोक ठोक ल्यावै है, और तेरा फिर भी कोनी भरदा ना। ये गाल में कुत्ते फिरण लाग रहे, उननै काट के अर नूण गेर के खा ले। कुत्ते खावैं तेरे बरगी कुत्ती। ले कुत्ती कह दी तो तन्ने एक बारी पाड़ और ल्यूं। परे नै हो ले, मन्ने पाड़न के चक्कर में खुद पाट के बैठ जागी। काम की कह दो तो इसके गोड्यां में दर्द हो जा, और लड़ाई करण के टाइम पे देख क्यूकर 18 साल के बालक की ढाल टूट के पड़ण नै हो रही है। खुद तो मलाई तार के खाण तै न्यारे कोई शौक थे कोनी तेरे, अर बहू नै भी नुए लगा रही है, अक दो पतासे खवाए तै इसके शौक पूरे हो जांगे। और के तेरे शौक हवाई जहाज में बैठ के ऊपर तै डाक मारण तै पूरे होंगे? तीज त्योहारां नै सूट सिमाण लाग रही, खत्म होण तै पहली लिपस्टिक बिंदी दुआण लाग रही। अर जै फेर भी शौक कोनी पूरे होंदे तेरे, न्यू बता दे कुण से राजे महाराजे आले शौक पाल रही है? मेरे शौक, तेरा छोरा नौकरी लाग जागा जब पूरे होवेंगे। मेरे शौक, जब सारी तनख्वाह मेरे हाथ में आओगी और लुगाइयां की ढाल जी करेगा उड़ै घूमूंगी, जी करेगा वो पहरूंगी, जब पूरे होवेंगे। और जी करेगा जब रात नै घर आके बड़ेगी, जब पूरे होंगे। या बात और कह दे, बेशरम है, शहर की लुगाइयां की रीस करदियां तन्ने शर्म कोनी आंदी? शहर की लुगाइयां की रीस क्यूकर कर ली? गाम की लुगाई के किते बाहर घूमण कोनी जाती? उनके आदमी के उन्हें बाहर डिनर कोनी करवाते? कोई अपनी लुगाई का जन्मदिन मनवावे है, कोई फिल्म दिखावे है। सारा दिन इंस्टाग्राम पे फोटो देख देख मेरा जी जले है। जी के, तू सारी ए जल जा नै, छूट जा म्हारा भी पैंडा। तू इंस्टाग्राम पे या कोन देखदी, फलाणे की बहू फलाणे गेला भाजगी, फलाणा नै फलाणी का आशिक मार दिया, अर वा कह्या करै ना, घणी ढील दियां तै लुगाई बिगड़्या करै है, अर तू तो करड़ी राखदे राखदे बिगड़गी दिखै। म्हारा काम तो जमींदारे का, अर ये शहर आले चोचले म्हारे पे कोन पुगै। ना पुगै ना, तो मैं भी चाली अपणे घरां। अर इब बुलाया मेरा भाई फोन करके, नू सोच के ब्याह करया था, अक ले ब्याह पाछे नौकरी लाग जागा अर मेरी सहेली जिसी लाइफ जी रही है ना, मैं भी उसी लाइफ जीऊंगी। नू कोनी सोच के ब्याह करया था, अक सारी जिंदगी इसकी गेला खेतां में डांगरां गेला खपा खून होई रहूंगी। बेटा, आपणे तो बहू घणी खराब आगी। जो बात सासू आगे नी बोल्या करे ना, वा बात तो या पहलम बोले है। अर आपका भाई बुला लिया, जावेगी, मना ले जा। माँ, मनाण नै वो इसा अपणा बटेऊ कोनी, बहू सै। ब्याह होया है उस दिन तै आज लग मैं तो उसनै मनाणे लाग रह्या हूँ। अपणी मर्जी तै कोन डट रही वा। खेत के सारे काम छोड़ छोड़ के नै, ज्यूकर चेला गुरु के पायां में पड़्या करे नै, नू पायां में पड़ पड़ के नै डाट राखी सै। बेटा, घर बसाण खातर तो गाम के पैरां में पड़ना पड़ जे। तू तो फिर भी एकली बहू के पैरां में पड़े है, अर जा मना ले, वा चली गई ना तो घर उजड़ जागा। हाँ, इब लग तो करया, गाम के सब तै बढ़िया ढाल घर बस रहे हैं ना, उन घरां में गिनती होती है अपणे घर की। वा सो है ना, बस जब जब चुप रहो है, नी 24 घंटे नू राखे है, नौकरी कद लागेगा। मेरी सहेली फोन कर कर के नै जलावे है मनै, अक देख, आज तेरे जीजे नै म्हारे तै 2000 रुपया का सूट दिवाया, आज फलाणी जगह लंच करण जा रहे हाँ, बस ये रांडी रोणे राखे है सारा दिन। हाँ बेटा, या बात तो तू ठीक कहवै है। आजकल आली बहू घर की कम, बाहर कुण के कर रहा है, उस बात की चिंता ज्यादा राखे है। जै या न्यू एक बार झोले ठा ठा के जाण लागी ना, फिर या डटे कोनी। माँ, सारे काम होंगे, ये ले जाणी है, इसने डट डट के छक लेंगे ना, जब या आड़े डटेगी कि ऐसी तैसी कोनी करवावे। अरे एक बार इन ले जाणियां के ना अक्कल लाग लेण दे, ये खुद कमावे हैं, जब बे टेम पर कच्छे बनियान कोनी आंदे इनके, अर इसके ठाली बैठी बैठी के कितना चिमकणे सूट सिमवा देंगे। फिर बेटा, मन्ने तो डर लागे है, कदे आ जाए पाछा आवे नी। ना आण दे, आप ही के हिसाब पुल बनाने का ठेका ले रहे हाँ, जो इसका नहीं आण तै काम बंद हो जाएगा। अर जै नहीं आई ना, तो वा महाभारत तो बंद हो जाएगी, जो सिर्फ 18 ही दिन होई थी। अर अपणे घरां लगातार 4 साल तै होण लाग रही है। इसका अक्कल नहीं लाग लेगी ना, इतना या नुए अपणे सर में खड़े रखेगी। इसने सुसराड़ के ठाठां का अर पीहर के ठाठां का फर्क का बेरा पाट लेण दे, फेर या तो बिन ल्याई भी आवैगी। के बात बेटा, और दिन तो आया करदा जब गाल में तै पायां में पड़ जाया करदा, आज तो भीतर आ लिया, एक बार भी तेरा पायां कानी हाथ कोनी गया, इसे मेरे पायां में कीड़े पड़ रहे सैं। के बात चौधरण, आज तो तू भी ढीली चाल रही सै, नहीं आंदे इतनी राम रमी कर दिया करदी, 1 घंटा तो मन्नै उनका जवाब देण में लाग जाया करदा। बाबू, मन्नै तो भाई धोरै फोन करया था, तू क्यां तै आ गया? बेटी, कई दिन हो गए थे चौधरण तै मिली, अर कल ए नया धोती कुर्ता ल्याया था, अक इन्नै भी दिखा आइए अर चौधरण नै भी देख आइए। आणा तो तेरा भाई ए था, फेर उन्नै थोड़ा किमे काम हो गया। बाबू, बैठे कित है? सारा सौदा पैक कर राख्या है, घरां चाल, आड़ै कोनी रहूं इब। हाँ, याड़ै क्यां नै रहवै थी? तेरा बाप डेढ़ नै दो किल्यां में कोठी चिणवा राखी है, इब तो ओड़ै रहिए। मेरे बाबू तै उल्टा बोलण की जरूरत नी है ना, जो काम इब लग नी होया ना, वो इब कर दूंगी। फेर हांडिए और लुगाइयां की ढाल भैंस नै टक्कर मार दी के बहाने बणाती। दिखै सै तू भी बिना पिटी जाण में राजी कोनी। यो मारा पिटी आला केस तो लागेगा ए मेरे। दो रैपटे तो मार ल्यूं, पुलिस आले बूझेंगे, हाँ बर दिया नी तो स्वाद आवैगा। बेटा रुक, बाप के स्यामी बेटी नै पीटेगा, इसतै बड्डा पाप और किम्मे कोनी होंदा। बात बता पहले के सै, फेर देखूंगा छोरी पिटणी सै अक छोरा बुला के नै थारे हाड ए टांके से तुड़वाणे पड़ेंगे। बाबू, तू एक बार ले चाल मन्नै आड़े तै, बात का तो फेर सारे गाम नै बेरा पाट जागा, अखबार में कढ़वाऊंगी जब। बेटी, तू एक बार मन्नै पूरी बात बूझण दे, जब तेरी गलती नी पाई नै, इस घर में एक कासण भी नी पावैगा। दहेज का ऐसा ठाड्डा केस ठोकूंगा, इब तो ये तेरे कानी चप्पल ठा के भाजै है, फेर यो बचण का मारा तू इसकै थप्पड़ भी मारेगी ना, फेर भी तेरे पायां नै छोड़ के कोनी भाजै। या एक तो थी इसी जो सारी हाण बटेऊ नै रांध के खाण नै होई रहा करदी। तू भी इसा ए आ गया के? जै इसा ए तेरा बटेऊ सूल की ढाल अड़कै था नै, तो सगाई के टेम पै खुद तै बड्डा टीका काढणा जरूरी था? बेटा, तेरे तै बड्डा सूं, अर नेक मैं तेरा सुसरा भी लागू हूँ, थोड़ा हिसाब तै बात कर, इबे किम्मे नी बिगड़्या है। और मैं किते लटक्या पाऊंगा, अर तू तेरी छोरी नै दूसरे ब्याह देगा जब बिगड़ेगा किमे? या मेरी माँ नै मारण भाजण लाग रही रै, रस्से बांध्यां तै भी कोन डटदी। अर पंचायती साहब फेर भी नू कहै, इबे किमे कोन बिगड़्या है। बटेऊ, लोगां के कर्या के के बात हो ज्या है, अर यो तो मन्नै थारै पहली बार झगड़ा देख्या है। यो तो तलवार गंडासे बणाए चलाई, बातां तै सुलझ ज्यागा। बाबू, बातां तै कोनी सुलझै, जब कोर्ट के चक्कर काट काट इन दोनों की आंखां में डी डालेगी ना, जब ए सुलझेगा। देख ले चौधरी, तेरी छोरी के बोल है, म्हारी तो कड़ै शर्म करै थी, घरां बड़ी नै जब ए तार के बड़ी थी, तेरी ए शर्म कोनी करदी, कुकर चपर चपर बोलण लाग रही सै। वो तो ठीक हो गया, तन्नै इसकी जबान की रफ्तार का बेरा पाट गया, नी हम ए गलती काढां ना, तो इसनै गऊ बरगी सूधी बतावां रै। माँ, या तो गऊ बरगी सूधी, जै इसके हाथ पां काट के गेर देंगे ना, जब भी कोनी होवै, जब भी अड़बाद करदी कोनी अचकै। बहू सोच के ब्याह के ल्याए थे, पर या तो म्हारै वकील आगी, किमे भी सही बात कहवांगे ना, उसमें भी गलती काढण की सोची जागी। बेटा, मेरे हिसाब तै यो मामला सुलझण का है। इसका भाई आया था, उसनै मैं नाट गया, मखा तन्नै ज्ञान कोनी। एक माणस धोरै सुलझण की बात नै तू हाई कोर्ट में पुहचावैगा। एक बार मन्नै बात तो बता द्यो, जब के रुक्के मार मार के गंठे ए बेचण लाग रे, काम की बात कोई करदा ए कोनी। बात एक हो तो बताऊं, या तो साबत दिन काम छोड़ के नै बातें खड़ी करण पै रहवै है। जै कोई लेखक इसकै धोरै कुर्सी घाल के बैठ जा ना, तो कई किताब छापण का मसाला मिल जा। इसे बात के गोड्डे कोनी टूट रहे, जब मैं उसनै खड़ी करण पै रहूं। खुद की गलती तो आंख बणवा ली जब भी ना दिखती इसनै, अर मेरी गलती आंख मीच के भी दिख जावै। आज लग मेरी कोई बात मानी है? हाँ, तू तो कहंदे मान जावै है। दूसरा दिन मैं न्यू कहूँ ना, ये शैली बणवाण ना जाओ शहर में, सारा दिन इसा करड़ा रोला राखेगी। तेरा रोला देख के तो दूसरी लुगाई भी लड़ना सीखगी। मेरे शौक पूरे ना होवेंगे तो लड़ाई ए करूंगी, और के तेरी आरती करूं? सब लोग अपनी लुगाइयां नै बाहर खाणा खवाण लेके जा हैं, और यो होटल में ले जाणा तो दूर की बात, घरां खाऊं जब भी टूक खोस ले है। एकली पो-पो के खाओगी ना, तो टूक ए खोसूंगा। नू शुक्र मान मैं तन्नै पिटदा कोनी, नू सोच के ना मखा सुधर जाएगी रै, सुधर जाएगी। पर तू तो वा मैं छोरी है, जिसकै आगै बीन बजाणिया बीन बजा बजा के ना चाहे अपणे गलाफुआ नै फुड़वा ल्यो, पर तेरै किमे फर्क नी पड़ना। इसकी तो ये बात सै चौधरी, बात गेला कहवैगी, नौकरी कोन लागदा, काम की इसनै नी कहंदे, आच्छी ढाल खाण लाग रही, लेवैगी, अर सहेलियां के लोगां नै आगे अड़ा देगी, वो नौकरी लाग रे, फेर वो म्हारे के साले लागे हैं, उनकी आच्छी किस्मत थी, लाग गए होंगे। इसनै मेरे सुसरे की नै नू बेरा होणा चाहिए, अक नौकरी करणिया भी रपिये कमावै है अर खेती करणिया भी रपिये कमावै है। या तो नौकरी आले नै नू मान रही है, जणू उसके कहण तै राम बरसै है अर उसके कहण तै थमै है। घरां रह के मैं काम भी करण लाग रह्या, परिवार नै भी संभाळण लाग रह्या। इस बात की सिड़क कोनी इसकै। या तो जब राजी होवै, 5 महीन्यां में मैं एक बार आ जाऊं अर इसनै एक बार होटल में हंडा ल्याऊं अर एक धोतनी दुआ जाऊं। बेरा नी मेरे घरां रहण तै कौण से कारोबार में धुम्मा उठै इसकै। चौधरी, जो तीसरे दिन लुगाइयां नै शहर में ले जा हैं ना, वे नौकरी पेशा आले धनी लोग होवै हैं। उननै टाबरां तै अर बहुआं तै दूसरी कोई लाग तो कोनी होंदी। अर हमें किसान लोग, हमनै माँ की, भाण की, चाचा की, ताऊ की, सबकी फिकर रहवै है। एक डांगर बीमार हो जा है ना, तो भी रोटी खाणी छूट जा है। अर सारी साल खेती करके जै एक छोरी ब्याहणी पड़ जा, तो भी कर्जा ठाणा पड़ै है। अर वे शहर में दूसरे दिन रोटी खुआण आळ्यां की हम कुकर रीस कर ल्यांगे, बता। जबे तो दिन रात इसनै नू रोऊं हूँ, अक नौकरी लाग जा। मेरी सारी सहेलियां के लोग नौकरी लाग रहे हैं, अर मेरी सारी सहेली इतनी जगहां हांड आई, इतनी जगहां के तो इसने नाम भी ना सुणे होंगे, ना कदे फोटोआं में देखे होंगे। अर बाबू, जै नौकरी लागण की कह दूं ना इसनै, तो इस ढाळ मारण भाजै, जणू परसूं वा बिल्ली इनकी कढ़ावणी में तै दूध पी के गई थी ना, वा मैं ए सूं। नौकरी लाणी है, इसा मेरा मामा कोनी जो मन्नै बिठ दिए क्लर्क की नौकरी ला देगा वो। मन्नै अपणी ओड़ तै सारी कोशिश कर ली, दो-दो दिन रेल में खड़्या-खड़्या सफर करके नै टेस्ट दे के भी देख लिया। एक टेम की रोटियां के रपिये बचा-बचा के नै उनकी किताब ल्या के पढ़ के भी देख लिया। कॉलेज में सिर्फ दो जोड़ी लत्यां में पूरे साल जाके पढ़ के भी देख लिया। अर और तो और, बीमार बाबू की तड़प सुण के नै, अक तड़कै पेपर है, कदे सारे साल की मेहनत बेकार चली जा, नू सोच के पढ़ के भी देख लिया, फिर भी नौकरी नहीं लाग्या तो मैं क्या करूं? मर जा? अक तेरे की ढाळ औरां की रीस कर-कर के नै घर की शांति भंग कर ल्यूं? चौधरी, या तेरी बेटी है ना, इसी रिसली है, दूसरा चाहे गोबर खांदा हो, नू कहेगी मैं भी खाऊंगी। अर वो इसकी सहेली है ना, महीना 20 दिन में किते बाहर घुमा ल्यांदे होंगे, रोटी खुआ ल्यांदे होंगे, उन तै फालतू यो छोरा घणा राजी बोलै। तीसरे दिन खाण खातर झोले ठोक-ठोक के ल्याण लाग रह्या, फेर भी सहेलियां की अर उनके लोगां की बड़ाई करे जाएगी। बेरा नी हुआ के या मरेगी जब चंदन की लाकड़ी पुचावेंगे। बेटी, जो ये तेरी सहेली नई-नई टूमां के अर होटलां में खाणा खांदियां के फोटू भेजै सैं, ये खुश कोनी, ये बस तन्नै दिखावै हैं अक हम ही खुश सां। लोगां के झूठे दिखावा में आके घर का नाश ना करै। खुशी तै बढ़ के ना कोई धन सै, ना कोई टूम सै। अर या खुशी तन्नै लोगां की रीस करके उन जिसी बणन तै कोनी मिलै। घर के बड्डे बूढ़्यां की बात मान के उनकी सेवा करके मिलेगी। ठीक होया बाबू, तू आ गया, ज्यां तै मेरे ये बात समझ में आ गई। जब भाई आता ना तो छो-छो में मन्नै बिना बात बूझे घरां ले जाता। अर मैं आज पाछे इन्नै नौकरी की ना कहूँ अर ना सहेलियां की रीस करूँ। वे तो काल नै फांसी खाती की फोटो भेज देंगी। मेरे पे मेरा लोग रंडवा कोनी करया जा।